पंडित जी से घर ही पूजवले बिया नमी। सुनत रहो मेला नहीं आई बमाना कैले बिया मम्मी। पंडित जी से घर ही पूजवले बिया नमी। बोलो कैसे आई हो जान जाइए भाई हो तोहरा संगे घूमत में जदी कहीं देखा हो गईल हमर छेकन मेला देखाव पहले लेखा हो गईल हमर छेकन मेला देखाव पहले लेखा हो गईल हमर छेकन मेला देखाव पहले लेखा देखाव पहले लेखा डीजे विकास हो गईल सीतामढ़ी हो गईल हमर छेकन मेला देखाव पहले लेखा। हम रहनी फिरी खूब देखौल मेला दिन उतरल जब से बढ़ल बजमेला। हम रहनी फिरी खूब देखौल मेला दिन उतरल जब से बढ़ल बजमेला। खुद के बानी खिसियाइल बाबू पर हम बिखियाइल खुद के बानी खिसियाइल बाबू पर हम बिखियाइल तोहरे चक्कर में प्रसादी नहीं ठेका हो गईल हमर छेकन मेला देखाव पहले लेखा हो गईल हमर छेकन मेला देखाव पहले लेखा हो गईल हो गईल हो गईल हमर छेकन मेला देखाव पहले लेखा डीजे विकास सीतामढ़ी अलबेला रिकॉर्डिंग स्टूडियो गढ़ी में नेपाल। मेला देखाव पहले लेखा। जय चंदेश्वर तू कल सबर मिली है ना कबहू दूर होता लभर। अलबेला अशोक तू कल सबर मिली है ना कबहू दूर होता लभर। अब या छोड़ हमर डिलीट कर नंबर अब या छोड़ हमर डिलीट कर नंबर। छेका के दिन से मोबाइल हमने फेंका हो गईल हमर छेकन मेला देखाव पहले लेखा हो गईल हमर छेकन मेला देखाव पहले लेखा। मेला नहीं आई बमाना कैले बिया मम्मी। पंडित जी से घर ही पूजवले बिया नमी। बोलो कैसे आई हो जान जाइए भाई हो तोहरा संगे घूमत में जदी कहीं देखा हो गईल हमर छेकन मेला देखाव पहले लेखा हो गईल हमर छेकन मेला देखाव पहले लेखा। अलबेला रिकॉर्डिंग स्टूडियो गढ़ी में नेपाल।